مسوڀرڳڙي लॻ तालके हैदराबाद जे यूसी नारे जानी में सिंध जे अमर किरदार मरसू मरसू सिंध न ॾेसूं जे नारे जे ख़ालिक शहीद होशो शहीदी जी मज़ार वारे मंसूबे में करोड़े रुपयनि जी करप्शन जो इंकशाफ थियो आहे। तालके हैदराबाद जे यूसी नारे जानी में मौजूद सिंध जे अमर किरदार शहीद होशो शहीदी जी मज़ार वारे प्रोजेक्ट में करोड़े रुपयनि जी करप्शन जो स्कैंडल साम्हूं आयो आहे, जंहिंमें मज़ार जो असल नक्शो ॾेखारियो वियो आहे त मज़ार वारे प्रोजेक्ट लाइ 4 करोड़ मंज़ूर थिया। उते हिन वक़्त फ़क़त रुगो मज़ार ई ठाही वई आहे। मज़ार जे हिसे जो बाक़ी नक्शो ग़ाइब कयो वियो आहे, जॾहिं त असल नक्शे में पब्लिक पार्क, लाइब्रेरी ऐं कम्युनिटी हॉल बि मंज़ूर थियल हुआ। उन हवाले सां साञा मंदनि धोरियनि पोरियत मज़हब तंज़ीम जे अॻवान कामरेड निसार लगारी, यूथ इत्तेहाद तालका हैदराबाद चेयरमैन अमजद रिंद ऐं सिंध यूनाइटेड पार्टी अॻवान फैसल लगारी चयो आहे त मज़ार जी 4 करोड़ रुपयनि मां मज़ार सां गॾु पब्लिक लाइब्रेरी, पब्लिक पार्क ऐं कम्युनिटी हॉल पिणु मंज़ूर हो, जेको सक़ाफ़त खाते जा वज़ीर ऐं कामोरा मिली भगत करे खाई विया आहिनि। हुननि जो त मज़ार ते सियाहनि लाइ के बि सहूलियतूं न आहिनि, एतिरे क़दर जो पीअण जे पाणी जो बि बंदोबस्त न आहे। हुननि जो त सिंध हुकूमत जा वज़ीर ऐं कामोरा ग़रीबनि जा त पैसा खाई विया, पर हाणे शहीदनि जा बि पैसा खाई विया आहिनि। जे मामले जी शफ़ाफ़ जांच थियणु घुरिजे, जंहिं लाइ असां जल्द कोर्ट सां रुजू कंदासीं।